अस्सलाम वालेकुम। मैं अभी निकल रहा हूँ नगर पार्कर के लिए, तो इस पार्क फैकल्टी हमारी उसके लिए इंशाल्लाह बाइक पे भाई जा रहे हैं इस पार्क। बाइक के सफ़र को नहीं छोड़ा आपने भाई। ये हम पहुंच चुके हैं इस पार्क स्कूल और अभी हम निकल रहे हैं नगर पार्कर के लिए। ये हमारी बस है IMPACTT की। मानाने जी हम बूढ़ो नहीं सर बस आओ सर हैरान को तो ले जा मेरा की दादी It's not a game, it's a rich thing. बदीन पहुंच चुके हैं भाई। जियो सवाद शिंदवारी परवेज साहब भाई हमारे साथ हैं। सर इमरान साहब परवेज प्रदीप वाला ठीक लग रहा है। सर जी बोर्ड में सर बोर्ड में पनीर है, ओरिजिनल खीर ठहियल है, खुंबी जी प्लेट है जो ॾिसी रहियो खाई टेस्ट करें। बेहतरीन सर बेहतरीन। मैंने फर्स्ट टाइम जो है वो पनीर खाया है, मज़ा आ गया, बेहतरीन।
सलामपुर अख्तर जी हिकिड़ी मशहूरु हस्ती हुई उन वक़्त जे दौर में मतिलबु माण्हुनि खे मुसाफ़िर माना को बि ख़ाली रंग नस्ल खां बग़ैर कंहिं जे माना माण्हुनि जी ख़िदमत कंदो खाधो पीतो खाराईंदो रिहाइशूं ॾींदो हुयो अञा बि हींअर बि कंहिंखे भुख लॻी हुजे मानी खपे चांहि खपे का बि शइ खपे न तव्हांखे मिलंदी रिहाइश मिलंदी राति जो योगराज आहे योगीराज पोइ इहे मुख़्तलिफ़ हिन जा रहिया हूंदा हम नहीं तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। भाई मीरा वहाँ का मशहूर मावा बेहतरीन है। सर निर्मल साहब कैसा है? क्लास खान दूध का बना हुआ मावा की लगो सही आहे भैया असां रेट बोली कोने हो बेगा सर मुखे वणो बेहतरीन जेके ॾाढो वीआईपी डन प्योर मावा पता है ये जो मावा है ये कौन से दूध से बना हुआ है? गाय और भैंस दोनों। गाय और भैंस दोनों से। ये इसी इलाके में क्यों मशहूर है? कितने दिनों से ये कितने अरसे से? 1978 से मशहूर है। अच्छा और इसका ये सर ये क्या है? ये असली है, बिल्कुल असली है। इसका अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स आऊं आहियां तव्हांजो होस्ट मोहम्मद अली नुनारी फ्रॉम इम्पैक्ट ट्रैवल एंड टूरिज्म। हिन वक़्तु पाण मौजूदु आहियूं नंगर जी नगरी में। तमामु ख़ूबसूरत माहौल ऐं तव्हां ॾिसो था खाइण पीअण जे असांजो को कंप्रोमाइज़ कोन्हे क्वालिटी ते। हिते बकरा तयारु पिया थियनि उन्हनि जूं सजियूं थींदियूं ऐं उन सां गॾोगॾु कढ़ायूं थींदियूं ऐं हिते छड़ायूं थींदियूं। वाह वाह सॼी राति इंजॉय कंदासीं। असां पंहिंजे महबूब होस्ट साईं हरीश साहब जा वॾा मशहूरु आहियूं जिन सॼी हिते अरेंजमेंट कई आहे। 2 खां 3 छेला हिते कुस्तियुनि पिया ऐं कुझु सजियूं थींदियूं। ठीकु आहे। ऐं हसन मुर्तज़ा अंसारी साहब जा वॾा लख वड़ जिन सभिनी दोस्तनि गॾु कयो। असां शुरू खां वठी क्वालिटी ते को कंप्रोमाइज़ न कंदा आहियूं ऐं हाणे बि उन लेगेसी खे कंटिन्यू कंदे पाण इंशाल्लाह कोशिशि कंदासीं सुभाणे कास्बो ऐं कारूंझर जा पहाड़ ऐं चूड़िया मंदिर खे थींदे करे पूरे सिंध जी ख़ूबसूरती खे ॾिसण जी कोशिशि कंदासीं। इम्पैक्टियंस चैंपियंस। Allah